ये मोर करोंदा वो, ये मोर करोंदा वो, ये मोर मयारू गा। छत्तीसगढ़ महतारी हे। मोर गंवई जस गंगा बरोबर, नइ छलकय बेईमानी रे भइया, नइ छलकय बेईमानी। पंच पटइल नियाव टोरइया, मिसरी जइसन बानी। में गा मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में, लाली बंगला में गा मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, स्वागत हे आप मन के वायरल स्टार छत्तीसगढ़ के एक नया वीडियो में। त संगवारी हो, आज हमन एक ऐसे वायरल स्टार के खोज में आए हवन, लोकरंग अर्जुंदा के मेन जो संगीतकार हे, गीतकार हे, अउ हमर लहर गंगा के मेन संचालक श्री पुरानिक राम साहू जी से बातचीत करे बर। तो हमन जानबो एकर करियर कइसे रहिस हे, अपन करियर के शुरुआत ला कइसे करिस संगीत के क्षेत्र में, अउ सोशल मीडिया में एकर अभी का पोजीशन हे, सब चीज़ ला हमन बात करबो। सोशल मीडिया में इनकम कइसे होथे। तो सबसे पहली सर जी, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। बहुत बहुत धन्यवाद आपके। नमस्कार, जय जोहार। तो सबसे पहले आप मन से ये पूछना चाहूँ कि आप मन के ये जो कला के क्षेत्र हे, ये जर्नी हे, कहाँ से शुरुआत होइस हे? देखो, शुरुआत मोर स्कूल कॉलेज के बाद कला जीवन में मैं पदार्पण करेंव। हाँ। वो अनायास होइस। अच्छा। ऐसे कुछ सोचे नहीं रहेंव कि मैं, हाँ, एला कर लूँ। हाँ, ये क्षेत्र ला अपन लाइफ में चुनहूँ कहिके। हाँ। ये अपने अपन बनिस। अच्छा। अब ये होथे मेहनत अउ लगन से, है ना? जी, जी। पढ़ाई जीवन से जब क्षेत्र हटिस मोर, जी। अर्जुंदा में जब कॉलेज करे ल गेंव ना, तो वहाँ से शुरुआत होइस लोकरंग अर्जुंदा के। अच्छा। है ना? तो जैसे भी हो, वहाँ जुड़ेंव। जुड़े के बाद ऐसे नशा चढ़िस गीत संगीत के, कला के, सर्जना के, है ना? लाइन में चल देव का? हाँ, तो वो जो शुरू होइस ना, तो आज तक फिर बंद नहीं होइस। अच्छा। है ना? तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होय? पढ़ाई तो मैं ह 12वीं पास हों, कॉलेज पूरा नहीं कर पाएंव, आखिरी साल मोर थोड़ा डगमगा गे। संगीत में भी थोड़ा बहुत करे हों, बाकी तो गॉड गिफ्ट भगवान के देन हे, जैसे दे हे ओकर हिसाब से करता हूँ। कोई विशेष मैं ह राग रागनी के, है ना, या कहना चाहिए संगीत के कोई विशेष शिक्षा नहीं ले हों। अच्छा, अच्छा। सुगम संगीत में थोड़ा बहुत करे हों, परिचय लेवा हों। बाकी अनुभव से, बड़े बड़े मन के संगत के, गुरु ज्ञान से सब मिलत गिस अउ करत गेंव। तो अभी आप मन के रहना वहना कहाँ होथे, वो आपके जन्म स्थान कहाँ हे? जब से मैं कला क्षेत्र में आए हों, तब से मोर अधिकांश समय हाँ। गृहस्थ आश्रम से हट के वो कला यात्रा के आश्रम में, मतलब, व्यतीत हो। घर से बाहर रह के ज्यादा। हाँ, बहुत ज्यादा। तो आपके मेन जो गांव रहिस हे, कौन गांव हे? मोर मेन गांव ह इहिचे आय, धनेली। अच्छा, धनेली। ये जहाँ आप मन मोर इंटरव्यू लेत हो, जी, जी। है ना? तो ये मोर गृह ग्राम हे, जी, जी। जेला आज मैं हा लहरगंगा के ट्रेनिंग सेंटर के रूप में, है ना, लहरगंगा संस्था के कार्यालय के रूप में, हाँ, एला स्थापित करे हों। जी, वो समय जो लोकरंग अर्जुंदा आप मन जात रहे हो, जी, जी, जी। तो काफी मस्त मस्त गाना चलत रहिस हे। बिल्कुल, तो बिल्कुल, हाँ। वो समय के, वो दरमियान के एकाध ठो अच्छा से वायरल टाइप के गाना सुनाहू हमर दर्शक मन ला। बहुत सारा गीत हे। लोकरंग अर्जुंदा हा एक ऐसे विस्फोटक ढंग से पब्लिक के सामने आइस, हाँ, कि एकर चहेता बहुत होइस। हाँ। अउ बड़ा गर्व होइस हमू ला कि हम कुछ करेन लोकरंग के माध्यम से। अच्छा। अच्छा अच्छा गीत लिखेन भी, हाँ। गायन भी, संगीत देन भी, है ना? जी। तो मैं सबसे पहली एक गाना लिखे रहे हों, जब संस्था नहीं बने रहिस, ओकर पहली लिख डार रहे हों ला। अच्छा। है ना? हाँ। गांव के मिट्टी से जुड़े हुए हों। हाँ। तो गांव के ऊपर एक गाना रहिस। अच्छा। ये छत्तीसगढ़ महतारी हे, इहाँ सुख दुख के चिन्हारी हे, सुख दुख के चिन्हारी हे। गाँवे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धामी हे। ये छत्तीसगढ़ महतारी हे। मोर गंवई जस गंगा बरोबर, नइ छलकय बेईमानी रे भैया, नइ छलकय बेईमानी। पंच पटइल नियाव टोरइया, मिसरी जइसन बानी, हो जेखर मिसरी जइसन बानी। मोरे गवई हा चैतू भैया, मोर गवई हा चैतू भैया, अउ कचरू के सियानी हे, अउ कचरू के सियानी हे। गावे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धामी हे। गावे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धामी हे। अइसन गीत मन ला लिखे रहेंव मैं ह। अच्छा। चूँकि मैं ह बचपन से ही गांव के संस्कृति से पले बढ़े हूँ, है ना? गांव के संस्कृति ला जानता हूँ, संस्कार ला जानता हूँ, तो ओकर छाप, ओकर सोच ह मोर सर्जना में, हर गाना में, चाहे ददरिया हो, है ना, लोकगीत हो, ओकर म्यूजिक हो, हर चीज में वो खुशबू, गांव के खुशबू मिले। वो समय बहुत फेमस होय रहिस एक गाना, लाली बंगला में गा मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में, लाली बंगला में गा मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, 36 पेड़ जाम, 36 पेड़ जाम। एक पेड़ आमा 36 पेड़ जाम, 36 पेड़ जाम, 36 पेड़ जाम। तोर खातिर रे दौना मैं हो गयो बदनाम, मैं हो गयो बदनाम, मैं हो गयो बदनाम। लाली बंगला में, लाली बंगला में गा मोर जोड़ीदार, कर ले करार बंगला में। अइसन गीत है ना भाई, एक ददरिया चाय, लेकिन एक उछाल है ना, एक उछाल भरे गीत। एला कार्तिक सोनी लिखे रहिस हे। बहुत बढ़िया बढ़िया गीत लिखे रहिस कार्तिक सोनी ह। भुईफोरिया, भुईफोर कलाकार है। अच्छा। हाँ, वो ह गावत तो नहीं रहिस पहली, लेकिन हम ही ओला उकसायन, यार ते गा तो, गा के तो देख, है ना, स्वर वर के ज्ञान नहीं रहिस ओला, लेकिन आवाज में एक बात रहिस हे, तो ओला कई ठा गाना ल गवायन भी। एक ठक अउ गाना लिखे रहिस हे कार्तिक सोनी ह, ए मोर करोंदा वो। हाँ। ये मोर करोंदा वो, ये मोर करोंदा वो, ये मोर मयारू गा, ये मोर मयारू गा। तोर बिना हे जिनगी उदास, ये मोर करोंदा, ये दे पड़की पारेंव ना रे गौहा रे डोमी के, नइ छूटे जोड़ी के साथ संगी उमर भर। ये दे सावन बरस गे, बादर गरज गे, चकवा ला लागे पियास, मया के मारे कारी कोइली बोले, मनवा डोले, पीहू रे बोले वो, ये मोर करोंदा वो। बहुत फेमस होय रहिस हे सब गीत मन ह। काबर एक अलगे, हट के, एक अलग ढचरा के गाना रहिस। एक अलग ही लेवल के गाना रहिस ना, काबर ओ समय में अपन जो छत्तीसगढ़ के माटी हे, खुशबू होए, ओकर टाइप से सोच समझ के गाना बनत रहिस हे। हाँ जी, हाँ जी। तो सर जी, आप मन से ये पूछना चाहूँ कि कलाकारी के सिवाय आप मन अउ कुछ काम करथव का? वो चीज़ ला पूछना चाहूँ आप। हाँ, गाँव में खेती बाड़ी हावे नीचे। हाँ। तो खेती बाड़ी ह तो जीवन के एक अंग हे, है ना? कृषि में तो आदमी ह ओतका नहीं कमा सके, जेमे अपन सब कुछ इच्छा ल पूरा कर सके। सही बात। लेकिन अतका पर्याप्त है कि आदमी जीवन भर पेट भर खा सकत हे, चैन से सुत सकत हे, ये है कृषि के लिए। जी, जी। तो ओमे मैं संतुष्ट हूँ। जी, जी। आर्थिक रूप से पूर्णतः संतुष्ट हूँ। जी। और दूसरा बात ये है कि मंच कलाकारी, यदि हम अच्छा मेहनत करन, लगन से, है ना, समर्पित ढंग से ओला करन, साधना करन, तो निश्चित रूप से सरस्वती महतारी ह दो पैसा देथे। जी। एमे तो हमर जीविका भी चलत हे, है ना? संस्था चलत, कई कलाकार मन के जीविका चलत हे, ओमन ला पेमेंट करथन, है ना? प्रोग्राम अच्छा होथे तो महीना के महीना 8,000, 10,000, 15,000 इसे पड़ जाथे कलाकार मन ला। जी। नौकरी करे के भी जरूरत नहीं रहा, ऐसे है। नौकरी तो ऐसे है कि बंध के रहना है, है ना? बंधन है, बंधन है। लेकिन एमे तो तैं अपन इच्छा के अनुसार अपन कला ला प्लेटफॉर्म में लात हस, है ना? अपन इच्छा पूर्ति करत हस। जी, जी। सबसे मेन चीज ये है। अब ओकर साथ साथ दो पैसा मिलथे भी। जी। अनर्गल बिल्कुल नहीं, कला बहुत बड़ी चीज है। सर जी, हमर दर्शक मन ला एक आध ठो लहर गंगा प्रोग्राम है, तुहर नया प्रोग्राम। जी, जी। ओकर एक आध ठो गाना वाना सुना देतेस कहत रहे। बिल्कुल, बिल्कुल। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, सुघर छत्तीसगढ़, हो, हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, सुघर छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के सुआ ददरिया, कर्मा पंथी नाच गा, सुघर हावे जस जवारा, नंगारा के बाज गा, सुघर हावे जस जवारा, नंगारा के बाज गा। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, सुघर छत्तीसगढ़, ओ, हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, सुघर छत्तीसगढ़। एक ठो गाना है जस गीत, जेमे, हाँ, बहुत फेमस होइस लहर गंगा में। आसन बर माता नेवता ला देवत हावव ना, भुवन बर माता नेवता ला देवत हावव ना। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावव। जब तोला बलाएंव तैं नइ आए, कोन मोर देव ला बलावव। जा जा हो मोर दुर्गा मैया, बघवा के तोर सवरिया, नेवता ला देवत हावव ना। आसन बर माता नेवता ला देवत हावव ना, भुवन बर माता नेवता ला देवत हावव ना। तो सर जी, हमर दर्शक मन ला, हमर संगवारी मन ला, हमर चैनल के बारे में का कहू? आपके चैनल वायरल स्टार छत्तीसगढ़ चैनल है ना? जी। बहुत बढ़िया, नाम भी अच्छा रखे हो, सुलझे हुए। जी। अब मोला बड़ा खुशी होइस कि तुमन हा माने अइसन खोज खोज के अच्छा अच्छा प्रतिभा ला, अच्छा अच्छा हुनर ला, कलाकार ला, है ना, अपन यूट्यूब के माध्यम से सामने लाए के प्रयास करत हो। निश्चित रूप से सफलता मिलही आप सब ला, जे ढंग से आप मन जुनून के साथ में जुड़े हो, है ना, मेहनत करहू लगन के साथ, 24 घंटा एमे सोचहू कि कौन व्यक्ति ला हमला लाना है सामने, काकर विचार ला लाना है, कौन कलाकार ला दिखाना है, हैं? और जेन अच्छा अच्छा चीज छूट जाथे, यही तो मीडिया ही तो बहुत बड़े माध्यम है। तो मैं हा शुभकामना दूहूँ वायरल स्टार छत्तीसगढ़ चैनल ला, है, कि तुमन अइसन बेड़ा उठाए हो। अब ये कार्य में तुमन ला सफलता मिले निश्चित रूप से, अब बहुत खूब पैसा भी मिले, काबर कि मेहनत करहू, पैसा नहीं मिली तो फिर मजा कहाँ है, है ना? तो पैसा मिली। कहावत है ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती। बस एकरे साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। पूरा दर्शक मन हा ला भी नमन करत हो, प्रणाम करत हो। बहुत बहुत धन्यवाद सर आपके, हमर चैनल ला अतना अपन बहुमूल्य समय देहो, अपन कीमती समय देहो, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आपो ल धन्यवाद। मैं दर्शक मन ला कहना चाहूँ, वायरल स्टार छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल ला लाइक भी करहू, सब्सक्राइब करहू और एकर खूब आनंद लो। जय जोहार।